रही है माँ यो? ए, झाड़ू काढूं। सारे घर में धूल ए धूल कर राखी है, देख एहसास भी कोनी आंदा। फिर झाड़ू जीभ गेल्या काढूं, धूल तो उठ्या करे झाड़ू में। अर पहली बात तो या है अक तीन तीन बहू है मेरै, अर मैं जिब भी झाड़ू काढण लाग री। ब्याह क्यां तै करया था बेबे छोरियां का? ओहो, छोटी सी बात कही थी, देख कितनी बड़ा ज्ञान ए माँ, उरे कुछ टाइल टूइल लगवा ले ना, साफ सुथरा राख्या कर। देखिए, आज ही नया बेस पहरा था, सारा लहंगा खराब हो गया मेरा तो, बहुत सूखा मने। अरे देखिए कैसा सु टूट टूट पड़े, चिप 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 हो ही रहा है। ना, इसे पेड़ लगाणे जरूरी हैं के, जिस तै गंदगी फैले? म्हारा सारा घर बंद था, इतनी साफ सफाई रहा करती, और उरे देखिए, माखी भिनभिनाए जाए सारे माणसां पे भी यार। भीतर के सड़ा है, देखिए। ये भूंडी बदबू। भिंडियां बरगी बास आवे इनमें। दिमाग खराब हो गया तो माँ, ढंग तै झाड़ू पोछा करवा ले ना काम आली बुला के ना। इतनी गंदगी फैला रखी घर में। थारे घर तै बेबे एक नौकर लियावे, तन्नै न्यू बेरा था सासू कै जाएंगी, और सासू कै जाओगी तो काम तो करना पड़ेगा। इब काम तम करो कोन्या, भूंडा तमने सुहांता कोन्या। इब न्यू बताओ, मैं अपने बाल खोल ल्यूं के, उस तै काढ द्यूं? माँ, क्यां की नौकरानी? अरे थम रही यार इस घर में नौकरानी, थम ए जे ढंग से काम कर ले तो सारी ना बात सै, हमने किमे कहने की जरूरत ना पड़े। अरे किस ढूंढ ना यो हवा महल बना रखे, इसने बंद करवा ल्यो, थारा किमे बिगड़े है के? अरे म्हारे जिसी बहू ल्याण की जरूरत थोड़ी थी, अपने जिसी ले आंदी फेर। और काम की बात कोन्या, बात है साफ सफाई की। इसा जुल्म ना करो, धरती पर रहो हो, धरती पर ही रह ल्यो, ठीक सै। धरती पे तो रहां, गंदगी में कुकर रह ल्यां, सू आवे, हाइजीन नाम की भी कोई चीज हो है। तम न्यू करो, एक दिन मैं खाट पे बैठ जांगी और मन्ने सारा काम करके दिखा दो। ओहो। ये काले काले कुतड़े पाल लिए आप बरगे। गिंडक। अरे ओए, अपना ए है यो भी। उठे तो मारा बाहर है। काढ दे माँ, इन्ने ना राख ले, पाल ले अड़े। बेरा है बेबे, इसकै ही हाथ लगा के सारी चीजां कै हाथ लगाती हांडै है। ए राम। जदे तो बास आवे है। इतना सुगल पेड़ा रखे ना माँ, कोई तेरे टीबी हो जाएगी, कुतड़ा गैल गैल होई रहे। वा टीबी ना होती बेटी, पढ़े लिखे घर की है। हाँ, टीबी होगी। टीबी होगी। पाछे म्हारे बस के हमने बीमार करके छोड़ देगी और किमे कोना। बेबे, देख, तड़के तड़के मेरा दिमाग तो खराब करो। दिमाग खराब तो म्हारा कर रखा है माँ। ये लहंगे ने बड़ा ऊंचा संभालिया कर बेटी। दोबारा नहाना पड़ेगा इस गंदगी में रह रह के, कितना ही साफ सफाई रख लो। हे परमात्मा, जै इसी ए बहू हो है ना, तो राम किसे कै ना दिए। अरे कोई न्यू करया करे अपनी सासू गेल्या, हैं? इतनी तो सुथरी भी कोन्या, अर ना राजा की बेटी, अक तम इतनी बात मारो। बेरा ना के आ रहा पायां तले। मन्ने तो इसा लागे है हेमलता, तेरे जांती के पां दिखे हैं, बसण तो ए कोन्या देवां। तो। भाई, 250 तो प्लेट थी। हाँ। और ये 150 कप थे कॉफी के, तो इसमें तो यार ये सारा सामान तो लिया है। ये पतीले गिण कितने हैं, पतीले गिण। एक, दो, तीन, चार, पाँच, छः है ये। 11 थे ये, छोड़ तो नहीं आया है? ना, छः ले गए थे, पर लेके ना होंगे। हैं। अच्छा। और सारी चीज, सामान तो सारा आ गया है, यो कढ़ाई धोनी है बस। हाँ, ये बुला के उनने, अर इन्हें तरवा के सारा सामान अर धुवा दिए भाई, क्योंकि फिर दूसरी बुकिंग खातर सामान लोड जाओ इब। मैं एक बार चाय पानी पी लूँ, थक रहा हूँ, तन्ने बेरा तो है सारी बातां का। ठीक है, तो मैं गाड़ी ने वहाँ पे ले जाऊँ अपना उस पे, टेंट वाला घर में, वहाँ पे सामान सुमान तरवा के धुआ धुआ के सही कर दूँ। हाँ, हाँ, इनने सारा साफ कर, करो, जो दूसरा जना है ना, वो व्हाट्सएप पे भेज रखी तेरे धोरै पर्ची, वो सारा सामान लोड करवा दिए, आधे घंटे में मैं आऊँ हूँ, ठीक सै? ठीक है। हाँ। अरे, इसने कह दिए, तू आराम तै चलाया कर, देख, सारी गाड़ी तोड़ गेरी या। तमने तो बेरा है भाई, ड्राइवर तो इसी गाड़ी चलाया करे। हाँ, तो उसते यार तोड़न खातर ना दे रखी, चलाण खातर दे रखी है, उन्ने समझा दिए, न्यू कह आराम तै चलाया करे। कोई ना भाई, क्यों छो में हो, मैं कह दूंगा उसते। कई बार सामान तो हो जाए ज्यादा, ओवरलोड हो जाए यार, आखड़िया में न्यू मारा है, दे देगा या तोड़ेगी ना कमानिया ने, कई हजार रुपया खर्चा आ जाएगा, न्यू बेरा है। ठीक है, ठीक है भाई, मैं समझा दूंगा, बस, बस। हाँ, समझा दिए। ठीक सै, मैं एक गिन लूँ इतना कितनी है। पक्का आऊंगी, तू तैयार रहिए ना, पार्लर में जाना है मन्ने। अरे मैं आप आ जाऊंगी, मन्ने किसे की जरूरत कोना। हाँ, श्वेता ने भी कह दिए, बखत तै आ जाएगी ना, शाम ने आराम तै आवांगे, के रोटी पाण की टेंशन है। हाँ, मेरी सासू भी तेरी सासू बरगी, सारा काम कर ले भाज भाज के। अर धणी भी बढ़िया है। हाँ, हल्का हल्का तो भाई, बस कुछ ना। हाँ, थोड़ी सी सर की मसाज। अरे दीपक, कती ए जमा ए डूब गया भाई। रुकिए। अरे तन्ने शर्म आनी चाहिए। अरे लुगाई का तू सिर दाबै, अरे लुगाई ने तेरा सिर दाबना चाहिए। बात इसी है भाई, बहू की सेवा कोई कोई करया करे। अर के दिक्कत होगी? इसके हाथ दुखे है, सिर दुखे है, दाब दियो तो, हैं? अरे बेहुदा माणस है, हैं? अरे या तेरे दाबते अच्छे लागे कि तू इसके, हैं? मर्द माणस है तो उन्हें देख लिया करे। ओ मर्द, चलते फिरते सर के दर्द, के चौधर के फार्म भरे है, मन्ने बेरा है तेरी के औकात सै के नहीं। अर जब धणी बीर हम बैठ के बात करां, चाहे मेरा सर दबाओ, चाहे मेरा पैर दबाओ, थारा आण का कोई मतलब ही कोनी बीच में बोलण का। स्याणी, रुक जा। मन्ने कह ले भाभी तू के मैं सारी ओट लूंगा, छोटा हूँ इसतै, तेरा देवर हूँ, कोई दिक्कत आली बात कोना। लेकिन तू मेरे भाई पे ये काम करवाण लाग रही, तन्ने शर्म आणी चाहिए। तू दाब दे, पैर ए तो दाबणे हैं। मन्ने और काम भतेरे हैं। अरे एक बात बता, जुण से काम तेरे करण के तू सारे कर ले है, सिर पे तेरे पल्ला ना, तन्ने न्यू बेरा ना घर की लुगाई क्यूकर रहा करै, हैं? अरे ये तू देख, पड़ोसियां के बाळकां ने बुला के तू बाळकां ने झुलाण लाग रही, आवै माड़ी मोटी लिहाज शर्म। अरे लुगाई तो छाती के ला के राख्या करै अपणे बाळकां ने। मेरे में कोई अमी होगी, जब पड़ोसी के टाबर आवें मेरा छोरा ने खिलाण, किमे देंदी होंगी ना, फ्री में कोई ना आवे किसे के बाळक खिलाण खातर। हाँ, असली बात तो या है, तू अपणे बाळकां ने राख के राजी कोन्या, हैं? क्यों कहण लग रही है? अरे ये भी तो थारे हैं, थारे बरगे होंगे ये भी। आई बात समझ में? तो म्हारे में कौन सी कमी है? अरे बात इसी है भाई, सीधी बात सै, मेरी बहू किमे काम करवावे, कोई दिक्कत कोनी, तू तो जा। सिर पे धर के नाच ले तेरी बहू ने, हैं? अरे एक दिन इसा आओगा, देखिए तू। अरे ओ, के मैं कहना नहीं चाहता मैं। सुन मेरी बात देवर, अपनी जगह पर रह, अपनी लिमिट ना भूले तू, ठीक है? मैं कोना भूल रहा, तू भूलण लाग रही भाभी अपनी लिमिट। अरे गेल्या इस पे भुलवाण लाग रही है। मेरा लोग, चाहे मैं किमे करवाऊं। चोखा। अरे सुन, इतनी अकड़ ना दिखावे, अगर इतनी अकड़ दिखाणी है तो घर में साफ सफाई राखो। तेरी माँ ने कह दो चार नौकर ल्या दे, ना तो तेरी माँ ने, तेरे भाइयां ने काम करना पड़ेगा। तो म्हारी तम कर लो ना। चल। नौकर राखो, नौकरां की और जरूरत है। ये नौकर तो बणा राख्या था ना सारा कुणबा। ओ, देख राखे तू किसा टिट्टी खा है। हाँ। सिर दुखण आ जाएगा। हेलो, बस कुछ ना है, जिस घर में घर के ब्याह दी, दो चार पागल हांडे जां चलते फिरते। ओहो, आज तो वो करड़ा थक गया। सुणै है के? हाँ। आज सारा दिन काम कर कर के पैर दुखण लाग रहे हैं बहुत तेज, और सारी देही भड़के है। इसा के काम कर दिया तन्ने? उन चीजां ने छोड़ो थम, थोड़े से पैर दबाइयो मेरे। दबाऊं। आराम ते। तो आराम ते पड़ा चैन हक में। हाँ, इब आराम मिलण लग। यो आगे न कर फिर पां थोड़ा। पति हो तो इसा हो जो इतनी सेवा करे। के बात है, सारी शर्म बेच खाई के बेबे, जो इस पर पैर दबवाण लाग रही, पाप लाग्या करे। अच्छा ए, मन्ने तो ना बेरा इन बातां का। और तू कती ए डूब गया, जो पैर दबाण लाग रहा, शर्म बेच खाई के तन्ने? तो के हो गया भाभी? कती गुलाम बणन हो रहा है। लुगाई तो घर की लक्ष्मी होया करे, लक्ष्मी के पां दबाए दिया रे, को बात नहीं होती। ना गली में तो कोई घर ना आ जाएगा, के सोचेगा? कोई किमे ना सोचे। आप करो, एंजॉय आप करो। आ, तू के काम करके आ रही है जो तेरे पैर दुखण लाग रहे हैं? तेरे क्यों जोर पड़ रहा है? पति मेरा, पैर मेरे, किमे करवाऊं मैं चाहे। ए मेरे भाई, चाहे तू लत्ते धुआ, किमे करवा। हाँ, तो तेरे लगी ना करता तो मेरे बस की बात थोड़ी है वा। अपना थोड़ी बहुत शर्म होया करे लुगाई के। कोनी शर्म, या तार के धर राखी देख खुट्टी के। भाभी री, देख तू लड़े ना, अर ना पाछा लागे मेरी बहू के। देख कती बेचारी माड़ी होगी, हैं? थोड़ा हाथ चिड़िया जितना तो या खाणा खावै है, अर ऊपर तो इतना काम कर थक जा है, अर मन्ने इसकी सेवा कर लेण दे। है ना भगवान? फिर तो बहुत बढ़िया बात है, अगर तन्ने इतना अच्छा लागे है ना सेवा पाणी करना, तो करे, कौन माथा लागे थारे, जाके नहाऊं मैं। अब तो नहा ले। अच्छा, समोसे कौन लाया था? मैंने मंगवाए थे, लावे कौन था? मेरे खातर ना मंगवाए फिर? तेरा बंद बता रखा है ना? हाँ, हाँ, सही कहा, मेरा याद रखा कर, मैंने याद रखा। बहुत ध्यान रखा भाई तो मेरा। ले, सिर भी बचू के? ना, ना। सिर ठीक सै? पैर दुखे हैं बस। अच्छा, अच्छा। पैरां ना तो आधे घंटे में इसे कर दूंगा, कति रिलैक्स महसूस होगा तन्ने, चिंता ना करे। कति मजा आ रहा है। मजा आ रहा है ना? ये तीन साड़ी हैं, दो तीन बार बांध ली इनने, मैली हो रही है। मेरे पे दो तीन, सुनो के? हाँ। वो मैंने कहूँ थी, मैं इतना नहा के आऊँ हूँ, और ये तीन साड़ी हैं, पानी में का काढ़नी है, काढ़ के सुखाइयो। रात में तेरे इतने कपड़े धोए थे, जदे दे देंदी, और लिया ईब। इतने फालतू क्यों बोलण लाग रहे हो? जितना काम का है ना, उतना ही कर लियो जाके ने। और ये हाथ तै धो के सुखानी है, कदे मशीन में जाके गेर दियो इसने। एक तो तेरे कपड़े धोऊं, ऊपर तो तू रोब दिखावे। तो पड़ोसियां ने दिखा के आऊंगी रोब, तेरे तै ना दिखाऊंगी तो। ब्याही तेरे आ रही हूँ ना, फालतू बकवास ना करे, इन्हें धो के सुखा दे, सूख जाएंगी अब। सर्फ दे दे तो खत्म हो रहा है। सर्फ भी मैं लेके दूं के? तो इन्हें क्या मैं धोऊं? या बाल्टी पड़ी है पानी। हाथां तै धो दे, पानी गेला धो दे। माँ, रात ने धोए थे। मैं तो न्यू कहूँ बेटा, थारी जगह मेरे तीन चार छोरी हो जाती ना, ब्याह थ्या कर सासरे घाल दियो। रे कुत्त्यो, रे डूब जाओ रे, कुआ जोहड़ कोन्या पांता के तमने? ना पांता तो फांसी फूसी खा ल्यो। ये उल्टे काम सिखाण लाग रही माँ, कोई ढंग का काम सिखा दे ना, घर बस जाएगा। तेरा तो बस रहा बेटी, तन्ने घर बसाण की के जरूरत सै? इतना मर्द काम करण लाग रहा, कोई लत्ते धोण लाग रहा है, कोई पां दाबण लाग रहा है, कोई अंगूर मुंह में देण लाग रहा है। रे, रे मेरे बेट्यो रे, जाम के या वा होई तमने। के करां माँ, घर बसाण खातर करणा पड़े सै। सही कहा है बेटा, मेरा घर ज्यां तै ना बस रह्या, अक मन्नै कदे इतना रोब तेरे बाप पर ना झाड़्या। मर्दां आले काम करवाए उधर, बीरबानियां आला उसने एक भी काम कोन्या करया। माँ, वो टाइम अलग था, यो टाइम अलग सै। टाइम वो है बेटा, देखण का और सोचण का नजरिया बदल रह्या है। तम इब कलजुग के बालक सो ना, हम तो पहले के बालक सां, हम तो पहले के आदमी हां, हम तो पहले के इंसान हां, हैं? हम तो जनावर हां, इंसान तो गलत कह दिया मन्नै। माँ, यो म्हारा प्यार है, यो काम कोनी अरे बेटा, जै यो ए प्यार सै तो गोली खा के मर जाओ। ठीक सै माँ। जै यो ए प्यार सै, तमने प्यार न्यू मिला है तै। रै उघाड़ियो, क्यों जात का धेला लाग रहे हो करण? कोई बाहर का देखेगा तमने रोएगा। अर क्यों मेरा जी नै स्याके करवा रखे तमने? रे कुत्त्यो रे, कोन्या जिंदगी झंड। अरे यार, यो मैच भी हार गए। बेरा ए ना के खेलण लाग रहे, रुपया का नाश करवा दे। हाँ, इब न्यू कह जीतेगा, जीतेगा। हाँ। बाबू। अरे, के करण लाग रह्या सै? किम्मे ना, बैठा था, के हो गया? बैठा था, सारा दिन फोन चलाई जा। किमे पढ़ाई पढ़ू में ध्यान सै कि नहीं तेरा? पढ़ूं तो हूँ ही बाबू, छुट्टी सै कॉलेज की, एतवार है आज। अरे तो छुट्टी हो तो घर नै पढ़ ले, घर नै भी काम देंदे होंगे। बाबू, कॉलेज आगा, कॉलेज में ही पढ़ाई दे हैं, घर खातर मैं स्कूल में थोड़ी जाऊँ। अरे स्कूल कॉलेज एक ही बात होगी, पढ़ाई होंदी होगी उड़ै। और फिर एक बात बता, पास हो जाएगा कि नहीं? ये फोन में बता के दूध आवै सै, अपने खेत कानी जा आवै, थोड़ा बहुत संभाल आवै, ठाली हो तो। फिर ना, एक कुर्सी लेगा घाल, और फोन का मैं बेरा कोनी के ढेरे मारी जा सै। बाबू, सारी बात कह ली, तू काम बता दे के आया था। न्यू तो कदे ना हो तू, मैं बैठा रहूं, जद आज बड़ा आ गया। अरे काम तो घणे सै, जे करे तो। अर काम यो सै, सुनीता आवै सै, अर वा अड्डे पै आवैगी और उसनै जाके लिया। ये भी इतनी गाम में जाऊं बाबू? हाँ, गाम में न बड़ा ने तू टाटा बिड़ला का छोरा सै, जमींदारां का छोरा सै, गाम नै देख्या करै के? ठीक। फिर किसे काम करेगा तू? थोड़ी देर में चल्या जाऊं, किब्बे जाऊं? इब्बे चल्या जा, वा छोरी बाट देखेगी उड़ै। मैं न्यू कहूं सूं काम करके तो राजी कोनी। ना। ना के? और कौन करे थारा घर का? कैसे गाम सै, फलाणा सै, उड़ै बालकां नै गाम लाग्या करै के? भाज भाज काम करया करै। साधन भी कोनी आवै, अगर कोई साधन आ जा तो बैठ के चली जा। 1 घंटा हो गया मन्नै फोन करे नै, अर इब तक नहीं आया है। अर फिर कहूंगी ना, फिर न्यू कह, "बेबे, आते रोले करण लाग जा, काम करे ही सा।" कितनी देर होगी बता, इब तक ना आया है। गाम का मैं हूँ दुखी हो ली मैं तो। अर टेम्पू वाले जाया करते, आज तो वे भी कोनी जाते। उन्नै भी बेरा ना कि मैं यार हूँ। देखिए। मैं यार ही माड़ा खड़ी हूँ। बावली, उरे क्यों खड़ी? उरे ना खड़ी होया करे। हाँ, उड़ै गाम में खड़ी हो जाऊं ना, कितनी देर होगी फोन करे, अर इब आया तू चाल के ने। तो ये बाइक मांग के ले आया। बाइक मांग के ले आया हूँ। फिर फोन तो मैंने रास्ता मत ही कर दिया था, जब ना आया जाता तेरे पे। तो मेरे तै के बाइक दिवा रखी तुमने? आई मैं बाइक दिवाऊंगी और फिर आइए तू मन्नै लेण नै। पूरे ही ये बाबा ऐसा है, तू बाद में न्याल करेगा आके ने। तो घर नै चाल के सुना लिए। इब तो तू आ जा है, बाद में आप फिर आओ भी ना गा। अरे बाइक में तेल ना है, फलानी ना है, धिकड़ी ना है। तू दिवा तो सरी मेरे तै एक बार बाइक, न्यूए बाबू आंधे सिर पर चढ़ जाएगा, न्यूए तू होगी। तो काम की बात कहवां हाँ मैं, और तन्ने बुरी लागे है इबे। तो पढ़ूं भी हूँ मैं, सारे काम करूँ। काम भी करने जरूरी हो मैं भाई। तो बेबे, बड़ा हो रहा है इब तू। एकला के के करूँ मैं? तो दूसरा भाई तो आओ कोनी भाई, तू एक है तो एक के ना काम करना पड़ेगा। और बता, इन बातां छोड़, बाबू कित जा रहा, घर नहीं है के? घर नहीं, बाबू पड़े घर। खेत, खेत में चला गया। ना। राम राम बाबू। राम राम सुनीता। आ गई बेटी, ठीक आ गई बाबू। और बता। बाबू, मैं बाइक दिया उनकी। हाँ, तावळ कर भाज के दिया। हाँ, ठीक सै दिया भाई। देर होण लाग रही है, 1 घंटा खड़ी रही हूँ अड्डा पर, जब गया है यो। अरे, लेण यो फोन चलावै था, आज मैं कह के आया, अरे छोरी बाट देखदी होई बाट। बोले, "इब जाऊँ, थोड़ा रुक के चल्या जाऊंगा।" तन्ने सर पर बिठा रख्या बाबू, तू ही ना धमकाता इसने। बेटी, धमकाऊं तो घणा ए सूं, फिर एक औलाद सै, डर लागे सै, कदे किमे कर नहीं ले। वो देख कन्हैया का छोरा, उसके बाप ने धमकाया था, फांसी खा गया। बोले, "ये कोई बात हुई?" फिर बाबू, हिसाब की बात तो कही जागी ना, इब छोटी छोटी बातां पर फांसी खाओगे तो खावेंगे फिर। बेटी, सुहाण कोनी, थोड़ी सी कह दी है, मैं न्यू कहूं सूं आग भरी है सब क्यां में, मरण ना भाजै सै और किमी बात कोनी। इन बातां तो छोड़ बाबू, न्यू बता, तू ठीक ठाक है ना? और एक दूसरी बात और बता दूँ हूँ, इब मैं पैर ठा के आ गई हूँ, और इब तन्ने थोड़ा खर्चा भी करना पड़ेगा, कदे न्यू देखा कि दो धोती दे दूँ, टपा दूँ। बेटी, मैं तो ठीक ठाक सूं। फिर एक बात बताऊं ना, तू आवै ना, जै बेरे महंगी महंगी धोती ले जा, नरा खर्चा करवा दे सै, मन्ने तो बेटी कर्जा ठाणा पड़े सै। तू एक बात बता, काम तो करे उनके, अर उनने दिवाणी चाहिए तेरे ताईं धोती धाती। तो बाबू, काम तो करूंगी, ब्याह राखी हूँ उस घर में। अर इब तो नाटे है, अगर मेरी माँ जिंदा होंदी तो मेरी माँ भी न्यू ही कहती के? बेटी, वा बात कोनी। देख, न्यू कहा करें, जितनी चादर हो ना, उतने पाँव पसारने चाहिए। तन्ने बेरा सै अक तेरे बाप का के ब्योंत सै। तो बाबू, मन्ने तो उड़ै बड़ी बड़ी बात फेंक राखी है, अक मेरे बाबू का इतना ब्योंत है, मेरी बेइज्जती हो जाएगी। मन्ने ना बेरा चाहे किम्मे कर, मन्ने बढ़िया बढ़िया साड़ी दिवाओगा इब की बार। बेटी, लोग दिखावा नहीं करया करें, अर ना किसे की होड़ हो। एक बात बता, पांचों आंगली एक सार सै के? कोई अमीर भी सै, कोई गरीब सै, सच्ची बात सै वा बता दे, ये म्हारा ब्योंत तो इसा ए सै। क्यों बाबू, इब सच्चाई बता दूंगी तो मेरी देवरानी जिठानियां मेरी बेइज्जती कोनी हो जा? वे भी तो अपणे पीहर तै घणा घणा सामान लेके आवे है, निरी महंगी महंगी साड़ी, महंगे महंगे सूट लेके आवे है, तो मैं सस्ते क्यों लेके जाऊं? ना लेके जाऊं मैं तो कती भी। अरे बेटी, वो तो ठाडे घर की सै। तो मैं भी ठाडे घर की हूँ बाबू, तू जीण लाग रहा, भाई रहा, और कल नै भाई भी नौकरी लाग जाएगा। अरे एक ही तो बेटी हूँ, कौन सी लाइन लाग रही है? अरे वो के कमावे सै, अर मैं तो इतना ही हो खेती में, भाई घर गुजारा मुश्किल तै होण लाग रहा सै। अर बेटी, एक बात बताऊं के तन्ने, झूठ के पाँ कोनी होंदे। या तू है ना, जाके सच्ची बता दे, भई मेरे बाबू का ब्योंत सै कम, अर मेरे तो जिसा जोड़ा पूजेगा ना, उसा ल्याऊंगी। अच्छा बाबू, तू बड़ी स्याणी स्याणी बात करण लाग रहा है। इब तेरी बात मान के मैं सारी सच्चाई बता दूं, उड़ै बेइज्जती करवा लूं, पैर की जुत्ती भी ना समझेंगे मन्ने उड़ै। तू एक बात बता बेटा, तै तो कोनी बतावे, अर उन्हें जब बेरा पाट गया, तो फिर के इज्जत रहेगी तेरी? बेरा क्यों पाटेगा बाबू? आई बार बढ़िया लेके जाण लाग रही, अच्छा खाऊं हूँ, अच्छा पहरूं, बता। भाई, तू तो ले जा सै, कर्जा मेरे सिर नै फोड़े सै, मांगणिये सै ना, खड़े रह सै। बार बार में कर्जा कर्जा मत करे, इतना ही कर्जा का डर लागा था तो होंदे घेटी में गूठा दे देंदा। बेरा था कि छोरी होवे तो खर्चा भी होवेगा। आए, न्यू थोड़ी करया करे, छोरी तो है ना, माँ बाप की मेहर करया करे है, अगर माँ बाप दुख नहीं पावे, और तू तो भाई दुखी करण नै आ जा सै मन्ने। ना बुलाऊं तो नाराज हो जा। दुखी होवे ना, मैं आऊं जब, मान की टाल कर दूंगी। मत दिए, टाल कर दिए। तू तो आएड़ी ना, न्यू तो कोना ले चाय पाणी की पूछ ल्यां, वो रिंगटा भी देख ले, बाइक का ना लिकड़ गया ना, न्यू भी कोना ले पाणी का गिलास भी पकड़ा दूं। तो बेटी देख ले। प्यारा लागा तन्ने, मैं थोड़ी लागू हूँ। अरे तो मैं बुलाण लाग रहा, मेरे ब्योंत सै उसा देण भी लाग रहा हूँ, लेकिन तू तो देख ले, इसे बात पर नाराज होगी, बुलाइए ना, न्यू ना करिए, तो उल्टी बात करे है भाई। कदे भी लेण ना भेजता कि ले बेबे ने लिया, आ जाऊं तो भी थारा रोना पड़ जा है। अरे वो न्यू बोल्या, मन्ने काम सै, कॉलेज में जाणा है, मेरी छुट्टी कोनी। उसके काम काम दिखा तन्ने। हे भगवान, के भुंडा सांग मचा राख्या है? किते ट्रे पड़ी है, किते समोसे खाएड़े पड़े हैं, नमकीन, बर्तन। और ये इतने बर्तन, इनने धोणिया कोई ना, अर नोलिया नाथा आवेगा। वो सोचे है, वा न्यू सोचे, वा कर लेगी, वा सोचे, वा कर लेगी। सासू, सासू की तो बात ए न्यारी है। न्यू ना माने, इन्हें तो सबक सिखाणा पड़ेगा। ए कड़े बड़ रही हो, सुणे कोनी? कित सो ए, बोलो कोनी? देख, खड़ी खड़ी देखण लाग रही है। के बात सै बेरा? के हो गया बेबे? रसोई में गई कोनी के? मैं क्यों जाऊंगी रसोई में, जब मेरा काम ए कोना तो रसोई में के मैं सेहरे गूंदण जाऊंगी? बहुत भुंडा गंद मचा राख्या है बेबे, बड़न की भी नी इतना करे, खावां तो के गे। तो उस डैणती की छाती फूक जाके उसने कह ना साफ सफाई कर लेगी। मेरे बस की तो हो कोनी बेबे, मन्ने तो बता चाहे ना बता, मैं क्या कर सकूं? मैं को माथा पचाई करूँ ना, ऑनलाइन ऑर्डर करूंगी ना, अपणा आराम ते खाऊंगी। शाणी मत बने, ठीक सै, एकली कुकर खा जाएगी, मेरा भी ऑर्डर कर दे बेबे। हाँ, तो या बात आराम ते भी कह सके है, मेरा भी कर दिए ऑर्डर। हाँ, मैं और वो जा रहा है जीमण खातर, चार पूरी इस बूढ़ने की भी घाल लिया होगा। हाँ, जीमण कड़ जाता, टेंट में लाग रहा तेरा, लोकां में टेंट काढण की करे। न्यू कहिए, चार पूरी उसकी ले आवे तो चार तेरे जेठ की भी ले आओगा। घणी बेइज्जती करने की जरूरत ना है मेरे लोग की, ठीक सै? यो छोटा मोटा काम कोनी, बहुत बड़ा काम है। हाँ, हाँ, सही कहा, 12-12 टोपी टेंट पर धर के ना, टेंट में बाड़ा है, 12 है काम बेबे, मैं हल्का ना बताती। तन्ने लागे खाण की नीत कोनी तेरी, है ना? कर दिए, कर दिए ऑर्डर, के बात होगी, दे दूंगी रुपये, शाम तड़का मैं आऊंगी जब। न्यू के देखा? सुन मेरी बात, बुड्ढी ने ना बताइए के पानी की मैं मंगवाया भी है ना, उसके आते पीते फूक जाएंगे। मैं क्या ले बताऊं हूँ, बंटवारा थोड़ी करना रह रहा है। ले भाई, कर दी खड़ी, आज का तो काम निमटा। चाल करा। माँ ए, ए माँ, माँ। आड़े सूं। आड़े बैठी है क्या? आड़े के करण लाग रही है? करूँ रोटियां की तैयारी। देखा, देखा, कोई सी बहू आ जा, मन्ने न्यू कह, देख ले, तू उठ ले, मैं पोई दूंगी। ए माँ, तेरी बहुड़िया ना तेरी बहुत चिंता करे हैं। इब देख ले, मैं टेंट लाण जा रहा था ना, जब मेरे धोरै फोन कर दिया था, अक ना माँ खातर पूरी सब्जी ले आइए, हैं? अच्छा। इतनी चिंता करे हैं माँ। वाह बेटा वाह, खूब चिंता करवाई तमने तो। थारे कैसे बेटे हुआ पाछे कोई माँ दुखी रह सके है के? और फिर रहवै तो थारी बहू ना रहण दे। इस्से दिन खातर जामे थे तम। के करूं, ना बेरा था अक इसा टैम आओगा, अक तम टेंटां में तै रोटी ले ले के अपनी माँ ने खुआओगे। माँ, रोटी कोनी ले आया, वे तो पूरी सब्जी की कह थी यार, वे भी खत्म हो गई थी। मैं समोसे बच रहे थे, ये समोसे ले आया। ले, एक तू खा ले, एक मैं खा लूंगा। ले। बस बेटा, ना तेरा पेट भरेगा, ना मेरा भरेगा। दोनों खा ले। दोनों खा ले। ना ले, तू दोनों खा ले। ना, कोई ना। अब मैं तो खा आया जब। कोई बात ना, फिर भी और भी खा ले। दो फारे भी ना बना रोटी। मैं भूख कोन्या मन्ने, ले तू खा ले, तेरे खातर ले आया हूँ। धर दे उड़ै। ना, मैं ना खाती। ले, एक तो ले ले जबे। ले, पकड़। ले, चाय और बना दे थोड़ी ही। रहण दे न बेटा, क्यों दुखी हो है? ठीक सै, खा ले माँ। माँ जब छोरे हो, जब राजी हो जा है। आज भी थाली बाजी, आज भी थाली बाजी, आज भी थाली बाजी। न्यू ना बेरा, जितनी तेज थाली बाजेगी ना, उतनी तेरी इज्जत कम होती चली जाएगी। कितनी उम्मीद लावै हम माँ, अक बहू आवेंगी, मेरी सेवा करेंगी, पर ना, किसे नै तो मेरे में तै बांस आवै है, किसे नै मेरे ढूंढ में तै बांस आवै है। ठीक कही है किसे बड्डे स्याणे नै, उम्मीद नहीं लानी चाहिए किसे तै भी। जब उम्मीद टूटे है ना, जब दुख बहुत हुआ है। आज मेरे बेटे तै के बढ़िया बढ़िया सामान ल्या के दे हैं। ले। क्या हो गया? हुआ के था? मैंने तेरे तै नू कही थी, बासी तुआसी सब्जी बचे तो ले आइए। पूरे समोसे लेण की किसने कही थी? हाँ, तो ना सब्जी बची और ना पूरी बची। और तेरा फोन गया था जब, मैंने तो पूरी कोशिश करी थी, जब ना है किसी का किमे बचा तो कित तै ल्याऊं? अरे बेटा, हो जाती, लेना जरूरी था? तो समोसे मोल ले आया हूँ 20 रुपया के। 20 रुपये लगवाया इस बुड्ढी खातर, क्यों? तो खा लेगी बेचारी। तड़के जागी या, किमे घणा अब्बल काम करे है, मन्ने कोन चाहिए। अरे ये टिफिन टाफन है इसमें, ले धर दिए। नौकर लाग रही हूँ तेरी? ना, मन्ने कही है कि तू नौकर लाग रही है? गिणनी गिणावे है मन्ने तू? इब के जब पीसे मिलेंगे ना साई के सारे तेरे ते दे दूंगा, मन्ने क्या में चाहिए? मेरा घणा दिमाग खराब करने की जरूरत ना है, मन्ने सारा बेरा है। बहुत चुप है। हाथ नहीं लगाओगा? पारा हाई हो रहा है, पहले बता दी, नहीं सर ने फोड़ दूंगी तेरा ने। पानी तो ल्या दे गिलास, कप पे पीऊं। अपना आप ने समझ के रहा है तू? कि मैं कोनी समझ रहा तेरा। मेरा ना फीलिंग तो इसी ले रहा है, जाणै राजा महाराजा हो। पानी का गिलास ल्या दे, टिप्पन धरया, नौकरानी हूँ तेरी? मैं हूँ बाबा, मैं हूँ तेरा नौकर, मैं कर दूंगा सारे काम। बता, चाय बनाऊं तेरे खातर बढ़िया सी? मन्ने नू बता दे, इसके खातर लेके क्यों आया है खरीद के? तने बेरा कोनी है, बूढ़ी बहुत चटोरी है। तेरे मुंह पर तो किमी बोलती कोनी, अर गैल तक गोबर में भी चीनी मिला के खा जाए, इसी है। तो खाण दे ने, तू गोबर तू थोड़ी ना खाओगी, एक जो खत्म हो जाए, क्यों चिंता करया करे? अरे एक बात बता, तने फोन करया था मेरे धोरै के भाई सब्जी, पूरी, चावल, छोले जो बचे तू ले आइए। जब ना किमे बचा तो फिर मन्ने तेरी बात का पालन करना पड़ा, इस मारे मैं समोसे लिया। यार तू खामखा ही ना सर में दर्द अपने मत करया करते। देख तेरा छोटा हाथ सर है, खामखा नस नास पाट गई ना तो मन्ने मुश्किल हो जाएगी। तू जितना बातां ने घुमा घुमा के मन्ने चराण की कोशिश करे है ना, मैं चरण में आऊं कोनी। तो मैं तो किमे ना चलाता, ले पानी पी लूं। ए, लो। के है? पूरी बात खत्म हुई है मेरी? करड़ा लाग है। पानी पीऊंदा। आगा तो जे किम्मे भी ल्या दिया नहीं इस बुड्ढी खातर, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। हाँ तो ठीक सै, कोनी ल्याऊं। और जो तू कहेगी मैं वो ही करूंगा बस। और इब्बी भी वो ही करूँ हूँ। गोबर करे है तू, और करे ना किम्मे। कॉफी बना दूं तेरे खातर? बना दे, सिर पाटा जावै है। ब्रेड वगैरह भी कुछ लेगी? मस्का ना लगावे घणा, जण तो ल्या ल्या के धर राखी आड़े। ब्रेड वगैरह भी लेवेगी। मील चल लिया तेरा बाप की। ले थोड़ा पानी पी ले ठंडा। राम राम ए शांति। हाँ बेबे, जमा ठीक सूं। या भी सारा दिन हांडी जा है बेचारी। ओए राम राम। राम राम बेटा, राम राम। अरे, न्यू क्यूकर चाणचक देसी ना भाई? वो बेबे ना कई दिन हो गए थे, मम्मी ने भेज दिया। हाँ। मिल आ बेबे तै जाके। सही है भाई, मिलणा भी चाहिए अपणी बाहणां गेल्या। के ल्याया? मौसी, मम्मी ने कही थी बेबे तै मिल भी आइए और ये साड़ी सूड़ी भी दे आइए, कई दिन हो गए थे बेबे ना आए। हाँ बेटा, बुरा ना मानो तो एक बात कहूँ? हाँ मौसी। ये साड़ी तो किमे लेऊ देऊ सी लागे है, और तेरी बेबे तो 2-3 हजार रुपया की साड़ी बिना साड़ी ए कोनी पहरती। न्यू कह म्हारे तो न्यू सै, न्यू सै। मन्ने तो लगता नहीं भाई, अक तेरी बेबे इनने बंधेगी। के देखै है माँ? तेरी अमीरी देखूं। ए माँ, यो तो बावला है, इसने पूरी बात ना बताई होगी ना थारे तै। के कहवै है, बेबे खातर ल्याया हूँ। न्यू कह, यो तो मैं मेरी माँ ने भेजी है। माँ ने भेजी है, मेरी फोन पे बात हुई थी, पर वा न्यू सोची अपने घरां नौकर चाकर होंगे, उन खातर भेजी है। उड़े उसके धरी रहती, मैं क्यां ले बांधूंगी इसी साड़ी। अरे पूरी बात बताया करे ना, आधी अधूरी बतावे है। अच्छा, तेरे ते ना भेजा फिर तेरी माँ ने किमे, तेरा भाई आ रहा है। अरे भाई, तने या बात भी ना बताई अक माँ ने मेरे खाता में रुपये गेर दिए मेरे, अक तेरी मनपसंद के ल्याइए। ए माँ, यो थोड़ा सा भोला है, ज्ञान घाट सै इन चीजां का। न्यू होगा। हाँ, चल भाई, आजा, भीतर आजा। एक भोला घणा है और एक 420 घणी है। और रोल तो मन्ने तेरी माँ में लागे है किमे, थारे में कोन्या। अरे, तन्ने इतना भी लक्षण कोनी के बताणा है अर के ना बताणा। अड़े मन्ने इतनी इतनी बड़ाई मार राखी है, तू तो इब्बे कर देता खांड का पाणी। बेबे, मेरा ध्यान ना रही। के ध्यान ना रही? बेइज्जती करवा के जावे रे मेरी, इब्बे भांडा फूट जाता। कोई नहीं बेबे, मैं आगे ध्यान रखूंगा। ठीक सै, इब कौन सी पूछे ना, तो पूले ना फूक दिए साच ले, झूठ बोलनी है नीरी नीरी। ठीक है। आजा, चाय बनाऊं तेरे खातर। मैं न्यू कहूँ था। हाँ। 5-7 दिन और रुक जाती। हाँ, 5-7 दिन के करूँ थी मैं रुक के ना। क्यों? इतने दिन बहुत हैं, फिर माँ लड़ाई करती, घणे दिन रुक आई, आड़ा काम ना देख्या। माँ ने यो घर भी तो देखना जरूरी है। किमे ना कह माँ, तू कहंदी तो ठीक था, मैं भी हांड लेंदा थोड़ा। माँ। गर्मी घणी हो रही है सुनीता। और कितनी? माँ और कितनी? माँ और छोड़, बैग दिखा एक बार। दो धोती? मन्ने दे उड़ै न। आते ताक झांक करने शुरू कर दे हैं, दो धोती। जब थारा ब्योंत है नी, क्यों बोर बड़ाई मारया करे? अपनी जुबान ने कंट्रोल में राख, अर जितना मैं कहूँ ना, नुए करता चल्या जा। फालतू बोलण की जरूरत ना है। इब मैं जाणूं, मेरा काम जाणे, के करना है, के ना करना है, अर के दिखाणा है, अर के ल्याई हूँ मैं। कल ने माँ आगे तेरी पोल पट्टी पाटेगी जद रे। वो अपना आप देख लूंगी मैं। तन्ने भुगतना कोनी, मन्ने भुगतना है। मन्ने बेरा तेरा बाप का कितने की ब्योंत सै, ठीक सै? मेरा बाप का बहुत ब्योंत है। थम अपनी औकात देख ल्यो ना, थम किसे टाटा अंबानी हो फिर। हम तो ठीक सां, ठीक सै। तो हम भी ठीक हाँ फिर। फालतू मत ना बोल्या कर। आड़े ना नू तो ना पूछता बाबू ठीक था, तेरा भाई ठीक था के। आते बैग ने देखण लाग गया, बैग में के लेके आई हूँ। जणू खुद ने पहरनी है धोती। धणी हूँ तेरा, कत्ती तेरी बात ल्हकोंदा हांडूंगा। तेरी वजह तै ना मन्ने भी सुणनी पड़े सै। तो मैं के नू कहूँ के तम भी मेरे गैला गैला झूठ बोलो, अर मन्ने कौन सी झूठ बोल दी? झूठ तो बोलनी पड़े सै। पड़े हाँ तो फिर कोई बात कोनी, थम टाल कर दिया करो सुणन ने, मैं सुण लिया करूंगी। थारे तै सुणाओ, जब माँ ने कह दिया करो, उस तै पूछ लियो जाके के पूछना है। ठीक सै, माँ इब के सुणाओगी ना, आगे ना हो लिए। हाँ, हो लूंगी फिर आगे ने। कसर भी ना छोड़ती तेरी माँ। हम तो सच्ची मेर ले बेचारा। सब ठीक सै माँ। अब बाट देखूं थी तू कद बुलावे। अरे तो दोनों जणी जा आई। हाँ, ना, ना, नू करिए। घणी साड़ी सूड़ी देण की जरूरत कोन्या माँ, मेरे धोरै घणे बेस पड़े हैं। साड़ी तन्ने बेरा मैं इसी पहर के भी न्याल ना करती, तो तू नू करिए बस दो दे दिए, ज्यादा की जरूरत कोन्या। हाँ। अरे घण्या का के करूंगी मैं, पड़े रहेंगे, पाछे नंबर आता कोनी। तो बस दो बेस दे दिए, मैं दो बेसां में खुश हो जाऊंगी। हाँ, अच्छा, ठीक सै तो माँ, है, ध्यान राखिए तू अपना। हाँ, ठीक सै, राम राम। हाँ ए। हाँ? ये बात भी तू पूछ के करया करे के? के? मतलब इतना दे दिए, इतना ना दे दिए। अरे एक मेरी माँ ने देख, बिना कहे 20-20, 25-25 हजार रुपये मेरे खाता में गिरवा दे है। बेटी तन्ने किमे ल्याणा हो वो ले आइए। माँ तो बिना कहे ही दिया करे बेबे, और तू तो कह कह के मंगवावे सै। बेबे, बेबे, लत्ता कपड़ा की बात थी ना, इस मारी कौन थी, घणे पड़े, के करूंगी ना, पीसे तो मेरी माँ भी गिरवा देगी। किमे बात कोना, माँ बीच का गिरवांदी रह, बता। और इनका किमे सै भी, मेरी माँ का ताणे खर्चा चाल रहा इनका। सब देवा है अपनी बेटी ने। अरे मेरे बाबू ने देख ले ना, इब 2 दिन गई थी मैं, एक मंगलसूत्र किसाई दिया आया, वो भी 2.5 लाख। हाँ। और के, और कड़े भी बनवावा था, फिर मन्ने मना कर दी, मैं कहा रहने दे। फिर भी मेरे बाबू ना मना करते करते साई दिया है, बोला बना दिए छोरी के कड़े। बस बेबे, वाह बात सही, बहू तो आगी करोड़पति, और ये मेरे सुसरे सै रोडपति, इनका ना अन्ना पानी। आपां गलत घर में आ गए। 30,000 रुपये दे दिए, बता, नाटू थी मैं तो, नाटते नाटते इतना करे है। क्यों खर्चा करे? मेरी भी माँ न्यू ए करे है। हाँ। और बिना खामखा रुपये भेजे जागी, आज यो त्योहार सै, आज यो त्योहार सै। कई कई बार तो संडे के भी भेज दे है, आज शॉपिंग करे, आज छुट्टी होगी। था, अगर 10-15 दिन में फेर आ जाइए, जो जी करे ना वो ले जाइए तू। ए बेबे तो ठीक सै, नहीं माँ के ले आए तो बात हो थी, या गलत लेगी मेरी बात ना। ये मेरी माँ न्यू कहवे थी, बेटी कपड़ा भी ले जा, रुपये भी ले जा, तू न्यू बता ना के सिर में मारूंगी घातन का ल्याके ना। वो 2-4 दिन पाछे देख देख के मेरा मन भर जाएगा, इसी में कपड़ा पहरूं हूँ। मैं एक बार पहर लूँ तो दोबारा रिपीट ना करती। तो फिर इससे मारी मैंने सोची कैश डलवा दी, घणे कोनी, बस न्यू कहती 60 एक हजार रुपये गिरवा दूंगी, तने जो लेना वो ले आइए। और फिर तू न्यू देख ना, तेरा जेठ, उसका भी तो पाला मेरी माँ पाड़े सै, उसका अकाउंट में हर महीने 20-30 हजार रुपये गिरवाए जा है। जिदे तो वो काचे काचे लत्ते पहरा ना, संजय की ढाल बुशर्ट पै लवर पहरे हांडी जावे। सही है। ए वा बात कोनी बेबे। तो? वो तो बेरा है, शौक सै उसने न्यू पहरण का, ज्यादा पहरे नहीं, लत्ते इतने धरे हैं उस धोरे तो पहरता तो कोनी। मेरे ठीक सै, हूँ भी शौक पाल के भी के करेगा, इब टेंट में जाके भांडे भी तो मांजने पड़ जाना, टोपी टापी धो के भी तो ल्यावे है। या है, जब पहरे ना तो उन लत्यां की बता, चार गल लगा, अरे देश में इसते अच्छा, ए उस मनदीप ने दे दे कपड़े, वो पहर लेगा, उसके काम आ जाएंगे ना, धरे धरे पुराने होंगे। ऊं भी इतना लोग ने तो बस बोलण का कोर्स कर रखा है। रहने दे, उसके धोरे बहुत लत्ते हैं, उससे कहना पहरण मारते, के करेगा इनके लेके बता। मेरे एक बात समझ में ना आवा, आए बाई का थम मेरा आदमी क्यों आके टिंग जाओ? बेबे। मजाक करा, हाँ, तू बुरा मान के खड़ी हो जा, बता। अरे फिर एक थोड़ी बहुत हंसी भी आ जाए ना, उसका नाम लिया पाछे वो काम ही सा करे टेंट का। चल छोड़ इन बातां ने, मॉल में चालां के? हाँ, चल ना। चल, मैं भी चाल पड़ूंगी, मेरे धोरे भी रुपये आ रहे हैं। ठीक सै, तो फिर तैयारी कर लो। ना, आज रहने देवा, फिर चालांगे। के बात हो गया आज? आज कोन चालां। अरे, मन्ने तो गाड़ी भी मंगवा ली थी। अच्छा। चल, कोई बात ना, मैं नाट जाऊंगी उन्हें। हाँ, नाट जा न्यू, आज कोन जावां, आज ए घर ना न्यू सोचा, हाँ, बूढ़ली के धोरे बैठ जावां थोड़ा बहुत, और न्यू सोचेगी के। सोचेगी, बहू तीसरा दिन ठा ले हैं। इसका भी इंजन इब्बे बोलना पाया। अरे साया का तो टाइम है, काम के टाइम पे या और धोखा दे खड़ी होगी, को बात होई? भाई, काम नहीं करवाओगा, साधन धोखा देवेगा, तो इसका काम कोनी करवावे। तेरे तै कही थी, अरे धुआं फेंके है गाड़ी, दिखा ले न जाके मिस्त्री तै, तने दिखाई या? मने बेरा है धुआं फेंके थी। अरे जब तो न्यू कहो था, अक भाई अतरला तेल घटावा है, अरे मने पूरा कर दिया, अभी नक पाछे ले आइए। अरे ई बीच में बोले गई, बता के करेगा इब? कर दिया पूरा, 25-30 हजार रुपये लागेंगे। तो बता मैं करता हूँ। 25-30 मेरे तो कोनी, यही तो बात मैं तेरे तै कहूँ, तू 25-30 हजार रुपये मने दे दे, और मैं इस गाड़ी में ला लूंगा और फिर बाद में तेरे तै दे दूंगा भाई, यो साया हन मिट जाएगा ना। देख, इन्हें और खराब करेगा बावला, टूटेगी गाड़ी भी खाम ने। कुछ ना टूटे, हैं? भाई, रुपये तो सै कोनी मेरे पास एक भी। फिर? तो एक काम कर, काम के करे? तेली बहू पाऊंगे रुपये तो यार पड़े। वो तेली भाभी कही थी, बोली वो 50,000 रुपये लेके आई, 30,000 रुपये लेके आई है, और महीने रुपये आऊँ है घर ते। अच्छा? हाँ। न्यू कह है? अरे मन्ने तो बूझी ए कोनी आज तई। मैं करूँगा बात अगर तू कहे तो। वो तो घर की घर में बाज जाएगी, हाथ ना पसरना पड़ेगा। अरे जिधर रुपये धरे रहे ना, तो ध्यान भी दिया करो, हैं? अरे एक बात और, वह दूसरी रही सुनीता, उसके घर वाले भी घणे अमीर सै, उनको मांग लेंगे, के दिक्कत आ रुपया है, हैं? तेरी बहू ने कह दिए, और कहने की जरूरत भी कोन्या, उसका अकाउंट पाए ना जाएंगे, और 30,000 लागने हैं, टक देनी है, बनी जाएगी बात। ट्रैक्टर बुलाऊं के? ना, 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 इन्हें खड़ी रहने दे, पहले पीसे का लगा लेंगे बात, तू ठीक है, चल, चल लेंगे। चल, है गल रही सै, जाके तेली बहू पर लिया, और अकाउंट में गिरवा दिए, वो सोनू वाला का अकाउंट में सीधे। हैं? पहले मैं अपने में गेर लूंगा, इसने तो लेके जाएंगे, जब बेरा पटेगा ना, कै रुपया खर्चा है। तेरे में गेर लिए ची, कौन समझ तू? के देखा है? अरे इसका बंद। सुना के? हाँ। मैं तेरे धोरे आऊँ था, सुन। अब उसमें गाड़ी में दिक्कत आ गई, पिकअप में इंजन सीज हो गया उसका। फिर बाजार लेके जाओ उसने, उड़े ठीक होगी, मैं क्या करूँगी? बाजार में उसका लिपस्टिक कोनी लगवा के ल्याणी। अरे गाड़ी है वा, मार्केट में लेके जानी पड़ेगी, मिस्त्री के जाके ठीक होगी। अरे मैं तेरे तै न्यू कहूँ था, तेरे धोरे पीसे होंगे, ले 20 एक हजार रुपये साथ दे, मेरे खाते में गेर दे, सेट दे ही। अरे ठीक करा ल्याऊंगा, काम चल जाएगा। बेहुदा आदमी हमेशा बेहुदी ही बात करया करे। बाजार में ही मिलता होगा मिस्त्री, उड़ै ही दुकान होगी, अक घरां बैठा है, अक रोड पै कर रह्या है। अर रही दूसरी बात, 20,000 रुपये मेरे धोरै तै कड़ै आवैं हैं। मन्ने तो न्यू सुण्यो तू काफी अमीर है, अर माँ धोरै तन्ने 50,000 रुपये मंगाए हैं, हैं? 50 ना, मैं तो लाख लाख रुपये भी मंगा ल्यूँ हूँ, के अमीर गरीब की बात करे है, पर तन्ने क्या बात के दे दूँ? अरे लोग लुगाई तो सुख दुख के साथी होया करें, मेरे में भीड़ पड़ रही है। फिलहाल कोनी मेरे पे, टूम बनवा ली मन्ने। टूम कद बनवा ली, मन्ने बेरा ए ना पाट्या। बता राखी है, सुनार तै रुपये दे राखे हैं, जब मेरा डिजाइन बन के तैयार होकर आ जाएगा, जब तन्ने दिखा दूंगी। ले बस चाले हो गए, सुनार तै तन्ने पीसे दे दिए, मन्ने बेरा तई नहीं, अर आज मन्ने भीड़ पड़ी बाहर के आदमियां ने, बाहर के तो के हैं भाई ये है, उसने मेरे तै बताई है, तो इब तू हाथ खड़े करण लाग रही है। उसने कुकर बेरा लाग्या मेरे धोरै रुपये हैं कोनी? मन्ने कोनी बेरा उसने क्यूकर बेरा लाग्या अर क्यूकर ना, लेकिन मन्ने इतना जरूर बेरा है अक मन्ने उस पर रुपये मांगे थे, पर उसने तेरा नाम ले दिया। इब न्यू बता दो जल्दी से, रुपये तू देगी अक वो देगा? वो तो कोनी देगा मेरे ख्याल में, क्योंकि उसने नाम ले दिया तेरा, तो तू दे दे तकाजे तै। तो रुपये मेरे धोरै भी कोनी, क्यों उम्मीद राखै है? उम्मीद तो घर के माणसां तै होया ए करे। हाँ, तो फिर ले लेने वाली। लेने वाली। ठीक सै भाई। आ जा बहकावा में, कोई भी तने किमे भी कह दे है, उई सुन के आ जा है। भाई है वो। ना, वे साई दो तीन आ रही थी, वे रुपये कड़े गए? तो इब आए ना उनके। तो कदे अपनी माँ के खातर बर्गर, समोसे, चाउमीन, पिज्जा, माँ खातर लाया हूँ, माँ खातर। इब ले ले, इब रुपये भी माँ धोरै ही। दे दे यार, तेरे धोरै हों तो यार। कोन्या मेरे कने। देख सुने। के? थोड़े बहुत तो दे दे फिर। ये बाल्टी पकड़। 10,000 तो दे दे यार। इब और किसे आगे हाथ पसारता अच्छा लागूंगा के? ये बात ना सुण्या कर, मैंने किसी खर्चे अरे, वाली। खर्चे वाली के बात हो गई यार? अरे क्यों माथा पकड़े बैठे हैं तड़के तड़के? या गाड़ी ठीक हो जाए तो मेरा काम चालू हो जाए, पर मैं 20,000 रुपये ही मार आ रही है, दो तीन आगे हाथ भी पसार लिया। तू दूसरे आगे हाथ पसारता हांडै है, अरे आड़ी भीड़ में अपने काम आया करे। ये वो तेरे साले धोरै फोन कर दे। हैं? हाँ। तमन्ना के मैं अकाउंट में इतने रुपये गेरण लाग रहे, एक 20,000 तेरे तई ना गेरेंगे, तू भी तो उनका किमे लागता होगा। जब इसके अकाउंट में तो मैंने कही थी, मैं तेरे में पड़े हों तो मेरे में गेर दे, या तो नाइट की बेले कोन्या। या क्यों देगी? या तो चवन्नी भी ना खर्चे। तू न्यू कर, वो फोन मिला तेरे साला धोरै, मैं बात कर लूंगी। पर म्हारी न्यू रिश्तेदारी में अच्छा थोड़ी लगेगा। अरे कुछ ना होता, रिश्तेदारी रिश्तेदार के न्यू काम आया करे। बता, मांगते हैं ना कि हम उनके उधारी लिया हाँ। ले। लाले कान के मिला रखा है। हेलो। हेलो। मौसी राम राम। राम राम बेटा, राम राम। जिंदा रह, जागता रह, भगवान खुश रखे तने। अरे, मैं एक बात कहूँ थी। हाँ मौसी, बोलो। ये तेरा जीजा के है ना भाई, गाड़ी में दिक्कत सी हो रही है। हाँ। और 20,000 रुपया की जरूरत सै। गाड़ी ठीक होते ही दे देंगे थारे। तो एक बार तेरे बाबू ने कह के 20,000 रुपये इसके अकाउंट में गिरवाओ ना बेटा। मौसी, 20,000 रुपये तो कोन्या। क्यों? अरे तुम इतने इतने 50-50 हजार, 40-40 हजार, 20-20 हजार रुपये भाई तम तमन्ना के भी गेरो हो, यो भी तो थारा एक जीजा लागे है। और कौन सा यो देवै कोन्या, देवैगा यो। मौसी, तमने बावली बूच बना रही वा तमन्ना। कोन्या म्हारे पर रपिये रपिये, बिना काम ने वा झूठ बोल रहा थारे ते। नू डंडा चढ़ाए रखा थारे वा। अच्छा। म्हारे पर कड़े रपिये हैं मौसी, गरीब सां हम तो। गरीब सो? चल। अच्छा रे। हाँ मौसी। ठीक सै भाई, गरीब हो तो। ठीक है मौसी। ये असलियत सै भाई तेरी बहू की। अरे संजय, तू मन्ने एक बात बता बेटा, अरे तू के ससुराल ना गया, तन्ने कोन्या बेरा उनका किसा घर बार सै, कित रहवैं सैं, किसा खाणा पीणा करैं सैं, तन्ने क्याहें का भी ज्ञान कोन्या होया? माँ, मन्ने बता क्यूकर बेरा लागेगा? ब्याह पाछे मैं तो दो ही तीन बार गया हूँ, अर जै बै भी गया हूँ ना, मन्ने तो बढ़िया कोठी में ले जाके बैठाया करते हैं, अच्छी बढ़िया चीज खाण ने दिया करते। मैं क्यूकर मान लूँ कि इनका ब्योंत कोन्या? असलियत तो ही भाई आगे। भाई, वो सही कही है किस बड्डे स्याणे ने, हाथी के दांत खाण के और होवैं हैं अर दिखाण के और होवैं हैं। इब मैं बताऊंगी अक अमीरी के हो है, मैं काढूंगी इनकी अमीरी ने। ये घणी न्यू करती हांडी जा है ना, हमने इस चीज में तो बांस आवै अर इस चीज में तो न्यू आवै अर, हम तो न्यू रहा करते, स्टैंडर्ड पटंडर्ड इनका धरया का धरया नहीं रह जा, तो मन्ने असल जाणी है तू। इब तो लगे हाथ उस धोरै मिला आऊं के फोन? अर तन्नै किसे धोरै फोन मिलाण की कोई जरूरत नहीं है, मैं अपने आप देखूंगी इब। ठीक सै फेर माँ। अर 20,000 रुपये मेरे धोरै ले जाइए। सै? अच्छा, फिर तो ठीक सै फेर माँ, ले मिस्त्री तै बात कर लूं। कुत्ते। राम राम मिस्त्री जी। टेप टुपटा का काम है या तेल घटाव है? भाई, यो बरमा ठीक नहीं करवाया जांदा, टूट्या पड़्या कती यार। न्यू कह फिर पाणी भर ल्यो, पाणी भर ल्यो, बता कितना भरै, हाथ में लाग गया तो मुश्किल है। बाल्टी भरी तो धरी है, इसमें पाणी घालणा पड़ेगा जब। मोटर धरवा ल्यो एक। फिर वा बात तो थमने सोचणी चाहिए माँ। बेबे, तम पीस्यां आली हो, तम धरवा ल्यो, मेरे धोरै तो के पीसे हैं, क्यों दुखी हो है? इब थारे घरां तम के काम कर रही हो, अर या मोटर चालैगी, पाणी गळक गळक आवैगा, हाथली तै क्यों काढै तू? फिर धरवा दो ना मोटर, बाट किसकी देखण लाग रहे हो? बेबे, तन्नै धरवाणी पड़ेगी मोटर, मेरा के ब्योंत सै? अच्छा, मेरै एक बात याद आई, जिस काम ताईं आई, वो तो भूल गई। ले, ये तेरे बाबू धोरै फोन मिलाइए। बाबू धोरै फोन क्यां खातर माँ? एक काम सै किमे, एक बार मिला दे। कोई बात तो मेरे तै बात कर ल्यो ना, बाबू तै के बात करनी? कई बात इसी हो, तेरे तै ना बताणे की होती। हेलो, हेलो। हेलो। बाबू, राम राम। राम राम बेटी सुनीता, ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक हूँ बाबू, एक बार ल्यो बात कर ल्यो, मेरी सासू बात करण की कहवै है। हाँ, ल्या करवा दे बेटी। राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी, ठीक सो ना जी? हाँ, कति जमा ठीक सूं, आप ठीक सो? हाँ, बढ़िया जी। और परिवार सब राजी खुशी? हाँ, सब कति जमा राजी हैं। मैं न्यू कहूँ थी। हाँ जी, बोलो। आज तो आपने सेधूंगी मैं। सेधोगी? के बात, बताओ। वो 30 एक हजार रुपया की जरूरत थी। 30,000? हाँ, उधार करके मांगू हूँ, महीने भीतर दे दूंगी उल्टे। ना, वो बात तो ठीक सै। फिर एक काम करो। हाँ। मैं उड़ै थारे घरां आऊँ सूं, उड़ै बात करांगे। अच्छा, ठीक सै। ठीक सै। रुपये याद करके ल्याइयो। ठीक सै जी, राम राम। राम राम। ले बेटी। 30,000 की जरूरत पड़ गई थामने माँ? हाँ, सौ काम हो। जरूर। मेरा बाबू कितना करके देगा? घर में थोड़ी ना धरे पावै है। पागल है के तू? तेरे बाबू धोरै रुपये ना पावै? तू इतने बढ़िया बढ़िया सूट लेण लाग रही उड़ै तै, बढ़िया खाणा खाण लाग रही, हैं? जी करे जब ठा कै ना वो ऑर्डर कर दे, क्यूकर मंगाया करे वो ऑनलाइन, ऑनलाइन भोजन मंगाण लाग रही। तो तेरे बाप की ए तो कमाई बरतै है, तो तेरे बाबू धोरै तोड़ा ना पावै पैसा का बेटी। और वो न्यू कहै कि मैं आ जाऊँ हूँ। फिर आके के करेगा माँ? अगर रुपये ना बने तो फिर के करेगा? और खाली हाथ आओगा तो फायदा के फिर आड़ै आण का? तू तो सुनीता बावली है, आप आ जाएगा, मन्नै बुलाया है तो किमे सोच समझ के बुलाया होगा। आ जाण दे, जा तैयारी कर ले किमे। तेरा बाप कोनी बण्या के तेरा काम? कोनी बणता माँ, के सोचो तो। राम राम जी। राम राम चौधरी साहब, राम राम। चौधरण, मेरा ब्योंत कोनी जी पीसे देण का, मैं तो पहली कर्ज में डूब्या पड़्या हूँ। क्यों? क्यों के जी, सुनीता जै बेर भी जांदी ना, 20-30 हजार रुपया सामान ल्यांदी, अर वो मैं कर्जा ठा के अर जिब सामान दिया करदा। मैं तो जी दो किल्ले बोऊँ सूं, अपणा काढ़्या पाणी पीऊँ जी। सुनीता तो न्यू कहै, हम तो इतने अमीर हाँ, हमारे जितना तो अमीर कोई भी कोन्या। झूठ बोलै सै जी, इब तो मारो चाहे छोड़ो, मेरे पास तो एक पीला पीसा कोन जी। सुनीता ए, तेरा बाबू आ गया, मिल ले। राम राम बाबू। राम राम बेटी। कर्जा हो रहा तेरे बाबू का, किमे थोड़ा बहुत सहारा ला दे। दो किल्ले बोवै है, न्यू बताओ है। थोड़ा बहुत ये मनदीप ला देगा सहारा। संजय! उरे नै। क्या तो नचा रही थी, हैं? फज्जू बना रही थी। इतने दिन हो गए मेरी इसी तिसी करके धर राखी तमने। मारै न्यू, मारै न्यू, मारै न्यू, मारूंगी घोट, मर जाएगी एक में। चौधरी साहब, आप जा सको हो। ठीक सै जी। हाँ, म्हारा काम हो लिया। बाकी मैं घणी समझाई थी, इसने माननी कोनी मेरी बात। बात बेटी झूठ नहीं बोल्या करे। ये मानेगी या, मैं मनाऊंगी इसने, बताऊंगी ना, जब पाछे ना चांद में जागी, उड़ै एसी, बाइक, गाड़ी, सब किमे खड़ी कर लेगी या। आए सुनीता, जब थारे घर में किमे ना ए था, तो तन्ने इतनी बड़ाई मारनी जरूरी थी? तेरी भी पोल पट्टी पाट रही है। तेरे भाई ने बुलाऊं के? हैं? माँ, पोल पट्टी के, के कहो, मेरे किम्मे समझ में ना आ रही। आ जाएगी समझ में, मैं हूं ना याद दिवाण ने। थारा 20,000 का ब्योंत कोन्या, हैं? तेरे भाई ने सारी बात बता दी फोन पे, अक तम कितने पाणी में हो, अर बोर बढ़ाई आड़ा तू, तेरी गाड़ियां में ना उड़ती, तेरा सारे घर का धोणा धो दिया। माँ। प्रकटी। इन दोवां ने समझाओ है, तो इसने भी समझा। माँ, जितना मन्ने कमाया था, सारा रुपया आपके घरां खंदाया सै, और कदे कहंदा तो धमकी दिया करदी, पुलिस में पकड़ा दूंगी तन्ने और तेरी माँ ने। इसी बात क्यों करो? मन्ने तो ले लेके और दिया मन्ने। माँ। के ले लेके दिया तन्ने? हैं? सारयां ने तू चढ़ा री थी, घर में बड्डी थी ना, एक भी ढंग का संस्कार कोन्या दिया तन्ने अपणियां तै। हैं? ना तू ढंग तै चालै है ना, वो पेटीकोट ने ठा कर न्यू न्यू करके चाल्या करती। माँ, इसका कसूर ना है इतना, कसूर तो इसका है बेहूदे का, यो इसका सिर बोच्या करता। रहण दे देवर, तू भी भला ना है, तन्ने भी बतेरे पैर दबाए हैं, अपणा हाथ ठंडा पे हाथ भी मैले ना होण दिए इसके। और के, सही कह स्याणी। ओ बेशकल के, तू तो बात ना करे। अरे तन्ने तो पेटीकोट सार के धोए हैं, हैं? तू बोला है, छाल तो बोला, छालणी भी के बोला है? अरे कुत्ते, दम कोनी कित्ते तै, दम कोनी, दम कोनी कित्ते तै। जब मर्द माणस ढंग का हो ना, तो बीरबानी कदम भी फूक फूक के धरेगी। माँ, इन्हें क्यों कहो, आगे आगे तुम्हारा काम तन्ने भी करया है। हाँ तो, हाँ तो किसका आगे करया है? गलती तो थारी भी। किसका आगे करया है? म्हारे। हाँ तो के करूं? अपणा ओढ़णा अपणे हाथां डाट रही थी। मैं भाई बड्डे खानदाना की हैं, जे किमे उल्टा सुल्टा कह दिया ना तो जेल में पा पिटेगी। और ईब, ईब सुण ल्यो, ईब इस घर में जिसने रहणा है ना, वो मेरे हिसाब तै रहेगा, समझ गए? और ना तो यो दही सारा पड़्या है, अपणे अपणे लोगां ने ल्यो, काख में द्यो, और आड़े तै भाजते बणो। मन्ने इसे बेट्यां की और इसी बहुआं की कती भी जरूरत नहीं है। ना माँ, तेरे हिसाब तै रहूंगा मैं तो। भाई तू बता दे। माँ, मैं तो माँ धोरै रहूंगा, सीधी बात है। सवेरे के बर्तन जूठे पड़े, मैं मांजूं जा। मैं झाड़ू पोछा कर ल्यूं हूँ, और लत्ते भी पड़े हैं। अरे बेटी। ना तू तो समोसा खा लिए। चुप! मेरी बात सुन। तुम मचे डारे हो इन्ने। माँ। एक छमी उल्टा उल्टा सुल्टा सुल्टा बोल कने। चौधरण ठीक करण लाग रही तुम यार बेटी। न्यू कहा करें, बोले, कौआ चाल्या हंस की चाल, अपणी चाल भी भूल गया। अरे इन बड़ाई बोर के चक्करां में तम जो जिसी सो ना, उसी भी कोन रहोगी। जब तमने बोर बड़ाई मारणी थी ना, तो असलियत की मारो है, कमाओ है, दो पैसे कट्ठे करो है, घर में कितना लागे और दिखाओ है, एक दो प्लाट खरीदो है, और फिर चौड़ी छाती करके चालो है। अक हाँ, म्हारे धोरै रुपये हैं। बोल बूढ़ी, काम करेगी कि ना? ठीक है। गलती होगी, हम तो एक दूसरे ने ऊपर दिखाने की मारी करया करती माँ। दिखावा, दिखावा ए हो है, समझ गई ना? ये भी चौथ से मुंह नै आड़े तै ले जा और काम का लाग जा। जै आज पाछे छोरा धोरै गिलास भी पाणी का ले लिया ना तमने, मैं तमने रोए दूंगी बैठ कर, ले बस बता दी है। हम तो ड्यूटी पे जावां हां, वो किधर चला जा। मन्ने तो इंजन कराना गाड़ी, 20,000 रुपये। जा, गिरवा दूंगी। ओ कुत्ते। हाँ माँ। चल, घेर में चल। वो भैंस नै नवा कर चिच्चड़ तोड़ दिए के? ठीक करया चौधरण, यो सबक ठीक सिखाया, इब सुधर जाएंगे ये, ना तो ये तो घर का तो ऊट मटीला हो रहा था जमा। एकली बाळकां की गलती कोन्या, बड्ड्यां की भी है। बड्डे है ना, आंख खोल के अर कान खोल के चालां ना, तो बाळकां की हिम्मत ना होती अक बाळक अपणे माँ बाप आगे झूठ बोल दे। आपने भी बताणी चाहिए थी, गलती आपकी भी है और गलती मेरी।